जय जोहार संगवारी, आप मन देखत हो हमर बारी के टमाटर ह लग गे। ये दे। त हमन आहन आज टपरी बनाए ला, त टपरी बनाए बर आद आहे। एकर नाम खिलेश, एकर नाम तरुण, ओकर नाम दीप सिंह, ओकरो व्लॉग हे। त एदे बनावत हे भैया एकदम खतरनाक वाले। तो आज सोचत हन पिकनिक में आबो कहिके, त इंचे आबो। कैसे यार? जी, बिल्कुल। है ना? तो देखत हो संगवारी हो, पूरा हरा भरा दिखत हे डहन। टमाटर में तार खिंचाए के बचे हे गा। संगवारी हो, ये माटी हरे, ये बल्ली हरे, ये माटी हरे, ये बल्ली हरे, आप मन जानत हो, अब एला झिल्ली कहिथे। ये छाना ऊपर में। अब एला छाना हे में। ते दे अपन अपन काम ला करत गा बिचारा मन ह। ते ह मजदूर में आहे गा बिचारा, कैसे करबे, पढ़थे लिखथे घलो। बहुत दूर से बुलाए इंजीनियर। ते बहुत दूर से आए हैं, भिलाई पास से आए। छोटे छोटे दाना, बस वो लिखा है। तो संगवारी हो, देखत हो, हरे हमर छत्तीसगढ़ के देसी जुगाड़। अगर सीमेंट के नहीं बनात हो ना तुमन ह, अगर आप मन ला भी बनवाना होही तो बिल्कुल बुला सकते हो। पता हमन ला, आप मन ला मिल जाही चैनल में। हाँ। तो वो दे काला काला काटत वही टूरा ह। तो आप मन डहार बनात हो कि नहीं बताओ, कमेंट करके जरूर बताओ भाई, सन झोपड़ी वाले। हमर डहार तो बनाथन भाई, ये देखत हो तुमन ह। तो कुछ बता सकथस ते अपन बारे में, ये कैसे बनथे? कुछ नहीं बना सकूं। जल्दी बता कुछ। कुछ नहीं बना सकूं। कुछ नहीं। कुछ तो बोल। तोर का नाम है वो? हैं? मोर कुछ नहीं हो सकता लाइफ में। कुछ नहीं। अबे यहाँ से तो संगवारी हो, आप मन जानत हो कि टमाटर के रेट अलकरहा बाढ़ गे, त मैं टमाटर लगा हूँ, देखत हो 40 एकड़ में। ये दे। तो संगवारी हरे टमाटर, जब टमाटर निकाले नहीं तो सबसे पहले मैं हूँ रोल्स रॉयल रहूँ पहली कार। दुबई जाहूँ साले सीधा। तो संगवारी हो, फाइनली हमार यह झोपड़ी तैयार हो जात हे, झिल्ली टांगे के बाकी हे अब। एला का कहिथे रे? कौहा। टंगिया। हाँ, एला टंगिया कहिथे छत्तीसगढ़ी में। अउ कुल्हाड़ी भी कहिथे भाई, कई झन मन ह। लकड़ी काटे के। लेकिन हमन लकड़ी काटे के कहिथन टंगिया। तो संगवारी हो, फाइनली हमर काम हो गया। अब झिल्ली डाले काम बचे, तो झिल्ली ले। ये देखा, देखत हो आप मन झिल्ली विल्ली कैसे कैसे फड़र फिड़ी करत हे डहन उडहन। ले ना रे, जल्दी जल्दी टांगो, कोरवा नहीं तो। तो देखत हो का मौसम क्या खतरनाक है भाई, पानी वानी गिर दी तैसे लागथे मोला तो एक तरफा वाले। ये दे चारों मुड़ा। तो संगवारी हो, देखत हो इकर काम मन ह पूरा चीरो बोरो लागत हे, कोनो ए डहान ला टांगत हे, त कोनो ओ डहान ला टांगत हे। बने देख मुझते नहीं करती का बादल मन भी कर जात भाई, देख लो आप मन। ले ना रे, नहीं पोरवा हो, जल्दी करो रे। तो संगवारी हो, एला एखर सेती बनाए जाथे, जैसे पानी वानी गिरत ना, खेत उत आथे, पानी वानी गिरत ना, ते में रुके के साधन हो जाथे गा एक प्रकार। तो एखर सेती किसान मन एला बनाए जाथे, ओकर सेती एला वीडियो में देखात हूँ घूमे ला। ये देखत। तो संगवारी, फाइनली हमर टपरी ह एकदम खतरनाक बन के तैयार हो गए। देखत हो आप मन, बन गे ना रे? बन गई। त जी, बन गे जी। देसी जुगाड़ हरे भाई, छत्तीसगढ़ के जाने माने देसी जुगाड़। आप मन ला कोई बनाना है ना, तो हमर चैनल लाइक सब्सक्राइब कर दूँ, मैं कमेंट में डाल दूँ, नीचे में देख लो। तो यहीं तक मोर वीडियो ला समाप्त करत हो। तो जय राम भाई।